मैं ह पापड़ पसंद नहीं करे हूँ। तब? मोर भैया पसंद करके दे हे। ऐसे? ना जी। हाँ। तब भी नहीं करत। तब बहुत सारा गधा रहिथे। वहाँ सरपंच, सरपंच सब रहिथे गधा के। तो वहाँ फैसला होथे। गधा मन के सरपंच। हाँ, माने नवा बरदी में नवा गाय आथे ना, तो हम सब हुबेलथे। गुड इवनिंग संगवारी हो, शुरू करथन आज के ब्लॉग ला। तो शाम के समय हो गए हे, मैं अभी बनात हूँ चाय, किचन में हूँ अभी। तो चाय बनाते बनाते आप मन से गोठ बात करत हूँ। और रिया बेबी ह जस्ट अभी सोइस हे, तेकर सेती घर एकदम शांत लगत हे। वैसे भी हमर घर शांत शांत ज़्यादा लगथे, है ना? मतलब एकदम ज़्यादा ही भग भग ऐसे होथे, लेकिन समय समय में होथे। अभी तो फिलहाल सब अपन अपन काम में व्यस्त हे और रिया बाबू ह सो गिस। अभीचे सर्दी हो गए, ओकर रात को जूस पी दे रहिस हे फ्रूटी, तेखर वजह से ना ओला हल्का हल्का सर्दी हो गई। और आज तो छुट्टी हे, अम्बेडकर जयंती हरे त, तो कल जाही स्कूल। आप जम्मो संगवारी मन ला अम्बेडकर जयंती के बहुत बहुत शुभकामनाएं। कौन कौन मनाथो तेल कमेंट में बताहू, है ना। स्कूल में पढ़त रहन त मनावन, और छुट्टी भी हो जाथे आज के दिन, है ना। तो पहले से मनावन या फिर नेक्स्ट डे मनावन। एदे संगवारी हो, देख सकत हो, आज हमर मंदिर के डीपीसी लेंटर होथे, जो नीचे के रहिथे ना, नींव के, ओखर तो बहुत झन मिस्त्री मन काम में आहे एदे। और हमर ठेकेदार भैया पानी डालत हे। हाँ, ठेकेदार भैया ईंटा में पानी डालत हे। ए भैया। तो संगवारी हो, अभी मैं आ गए हूँ छत में, और छत से आप मन ला सामने के नज़ारा दिखाने वाला हूँ अपन मंदिर के और गार्डन के। और कौन कौन ला जान के खुशी होइस हे कि हमर घर में मंदिर बनत हे और गार्डन भी बनत हे, और बाबू के लिए खेले के कुछ कुछ सामान भी रही, जैसे खिजाल पट्टी हो गए, झूला हो गए। तो चलो फिर दिखाता हूँ आप मन ला। अभी तो लगे 1.5-2 महीना लग जाही, है ना। जैसे कुछ इस तरीके से दिखही। जस्ट घर के सामने वाले प्लाट ला खरीदे हन। बताना आप मन ला कैसे लगत हे ये जगह ह गार्डन के लिए और मंदिर के लिए। शिव जी के मंदिर और हनुमान जी के मंदिर दोनों बनही। संगवारी हो, आज हमर घर में होइस हे लेंटर, आप मन ला दिखा रहे हूँ मैं ओतका समय। और अभी टाइम होत हे 7:30 बजत हे, बाबू भी सो के उठ गए हे, टीवी देखत हे। तो पार्टी होइस हे आज, समोसा आए रहिस हे घर में। तो वैसे तो जनरली मोला मम्मी समोसा खाए के बिल्कुल मन नहीं होय, लेकिन आज पता नहीं अचानक से बहुत सारा समोसा एक साथ देखेन ना, तो लालच आ गए मन में। तो हमन भी अपन लिए समोसा मंगान। तो यहाँ पर मैं यहाँ खात हूँ एदे। तो चटनी खत्म हो गई, तो टमाटर की चटनी पीसे हूँ और टमाटर सॉस के साथ खात हूँ एदे। हो सब्जी बन के तैयार हो गए, जड़ी सब्जी और इधर कांदा भाजी सब्जी। तो चलो फिर खाना वाना खा लेथन, ओकर बाद मिलथन आप मन से, ब्लॉग में बने रहो। अब जाके फ्री होए हस। अब जाके फ्री होए हूँ। तो कैसे? एको खनी बात करे। हमेशा फ्री हूँ जी, एक बार बोल के तो देखा कर। दिन में 10 बार बोलता हूँ, है ना? हाँ, रात और दिन जाना जी कमाबे, हटर हटर करत रहिबे, ऐसे कि मोल भेज देता है। और ओकर बाद अब जाके फ्री हो। देख भाई ना, दोनों कंडीशन में खुश नहीं रहे। बिना कमाए खाए नहीं मिले संगवारी हो, ये बात ला सब जाना। सुन ना मोर बात ला, भाई दोनों कंडीशन में खुश नहीं रहे। कैसे बताऊं? मैं जेन दिन घर में एकदम आराम से सुत जाऊं, काम बुता नहीं करूं ना, तेन दिन जाना काम करबे। दिन भर बिस्तर में पड़े रहता, कुट कुट ले गारी खाता, तबो नहीं सुधरस, ऐसे कि दिया है। तो मैं कहता हूँ, घर में बाई दाई के गारी खा के मैं कुटा पर गया, मोल फर्क नहीं पड़े। और जेन दिन काम करत रहूं नहीं, तेन दिन बीवी के लिए थोड़ा भी टाइम नहीं। तो आदमी करत करे का? बता ना। तो काम भी जरूरी है, फैमिली ला भी टाइम देना जरूरी है ना संगवारी हो, मैं सही बोलत हूँ ना? नहीं, सब चीज ला हर दिन मैनेज करूँ कि नहीं, मैं कोनो दिन काम ज्यादा हो जाथे, एक आध दिन के चलथे। ठलहा बेगारी ज्यादा हो जाथे। अब मोर काम ऐसे, जब तक मोर कॉन्सेप्ट क्लियर नहीं रहा, जब तक मोर पूरा रिसर्च कंप्लीट नहीं रहा, तब तक के मैं वीडियो बनाओ नहीं, वीडियो डालो नहीं। तो भी जिन दिन मैं रिसर्च पार्ट में रहिथों, वो दिन तोला ठलहा दिखथों, और जिन दिन मैं अपन काम करत रहिथों, तेन दिन बिजी दिखथों। अरे हो, आप मन अप्रैल फूल वाले वीडियो में ना पापा के एक्टिंग ला पसंद करे हो, एकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। वैसे तो वो ज्यादा ब्लॉग में आना नहीं चाहे, मतलब आथे लेकिन ना कुछ बोला नहीं, तो वो दिन के एक्टिंग करे रहिसे अप्रैल फूल वाले वीडियो में। अब इच्छा ना बैक कैमरा बनाते, फिर फ्रंट से बनाए थे। देखत हो ना ट्राई। हाथ दर्द देथे, पता है, बैक कैमरा से बहुत टाइम में पकड़े रहिबे ना, एको झन सपोर्ट करैया नहीं रहा ना, तो हाथ दर्द देथे एकदम। सपोर्ट करैया। तो का बोलूं? हैं? का बोलूं? तो मैं मतलब तो कैमरा लगा के ऐसे देख रहा हूँ। हैं? सबके पति मन ऐसे कैमरा पकड़े रहिथे। ओ, सबके चक्कर में मत जाबे। सब झन कमेंट करथे, अपन पापा ल काबर नहीं लावस, अपन पापा ल काबर नहीं लावस। चल बैठे में, चल बैठ। पापा की उम्र नहीं है ना वीडियो बनाए। वीडियो ना, का उम्र जे? हमार काम का है, लइका खेलाओ, घूमो। वाह, तब बोले। खाओ, पी। तब कमेंट करथे ना, पापा के एक्टिंग अच्छा लगथे कहिके। हाँ। तो सब झन कमेंट, अब ये वाले बनाए हैं ना, वो झगड़ा लड़ाई वाले, 1 अप्रैल फूल वाले, वो इतना कमेंट आए हैं, पापा के एक्टिंग अच्छा है कहिके। वाह। तो सब कमेंट तो का कहना है? तोर का कहना है? परिवार पूरा मिल के हंसी मजाक करके वीडियो बनाना चाहिए। आज पापा के ऊपर ही पूरा ब्लॉग है ना, पापा बोलही, हमन सब सुनबो। चलो बोलो, वीडियो में काबर नहीं आव तेला बता दो संगवारी मन ला। काबर नहीं आव वीडियो में तेला बता दो। अरे मोर कुछ बोले ला आय, गोठियाए ला आय, का करे? मोला कोनो दिन वीडियो बनाए ल कहिबेच नहीं करत, मैं कहाँ बनाहूँ की करना? हाँ, हाँ, कहिबे नहीं करा मेरा तो कहाँ ना ही वीडियो में। अउ संगवारी मन पूछत हे कि कल जुआर में सबो झन पीला पीला काबर पहिने रहे कहिके, सही में इत्तेफाक से सबो झन पीला पीला पहिने रहे। पीला पीला पहिने रहे। लइका से लेके, ए दे लइका तक पहिने हे। अउ लइका से लेके सियान तक पूरा। तो संगवारी हो, चलो आज सबो झन से सवाल पूछथंव मैं ह, मोला पता नहीं है, तो मोर साथ साथ अगर आप मन ला भी पता नहीं होही तो आंसर मिल जाही। तो चलो बताओ, अपडेट अउ अपग्रेड के मतलब का होथे? का जी? अपडेट अउ अपग्रेड। अपग्रेड। मतलब दोनों में डिफरेंस बताना। दोनों के मतलब बता, डिफरेंस नहीं, हाँ डिफरेंस भी बता देबे अउ मतलब भी बता दोनों के। चल मैं बता दूँ एकर आंसर। चल बता ना। लेकिन तो स्वीकार करे पड़ी ते अनपढ़ है। हाँ ले, मैं तो अनपढ़े समझ के पूछत हूँ, का नहीं जानूँ कि? नहीं, तो तैं स्कूल उस्कूल गए, अतका पढ़ाई करे, तो तैं अब तो नहीं जाना जी। अपडेट और अपग्रेड मतलब का होथे तेन? नहीं जाना, बता ना। तुमन बताओ। अब जब अतका पढ़े लिखे है, नहीं बता सकत हे, हमन का है, हमन देखा। तो पढ़े। देखा आपने लापरवाही का नतीजा। डेट माने ऊपर जाए। अपडेट कहाँ? अपडेट, अपग्रेड। ऊपर से नीचे आना। कैसे लगिस संगवारी हो जवाब सुन के? पापा एकर जवाब मैं बता दूं, थोड़ा से फनी वे में, लेकिन एकदम सही जवाब है। वाइफ के ऊपर ले लेके बता। ठीक है। बेइज्जती करही संगवारी हो मोर। त जब शादी होके आएस, है ना, तो मोर मन में आइस कि मैं अपग्रेड कर लूँ भी। ध्यान से सुनहू, लेकिन मैं अपग्रेड नहीं करेंव, अपडेट करेंव। तोर अंदर बहुत सारा कमी रहिस ना, तेन मतलब मैं सब सुधारेंव। सुधारना मतलब अपडेट करना, और सीधा चेंज कर देना मतलब अपग्रेड करना। तब बताओ, मोला अपडेट करना रहिस कि अपग्रेड करना रहिस? ये बड़ी अच्छी बात कही आप। कैसे लगिस जवाब? अपडेट करना। ठीक है, ठीक। मोर पता रहिस ते मोरे से, हाँ? सुधारना रहिस हे, सुधारिस हे। मोरे से ऊपर से लेके बताही कि मोर पता है, पक्का पता। सवाले वइसने पूछत हस मोर मेरा। अपडेट। नवा गाय आथे ना, तो सब हुबेलथे। का होथे? सब हुबेलथे तो बिचारी एती ओती भागथे। भीड़ लगाए ना, तो शामिल होथे फिर। बरदी में शामिल होगे मतलब। अब एकर मतलब हमन बरदी हन। बरदी हरव तुमन। बरदी हन, ते आज शामिल होगे समर में। जब पहली बार देखे ल गिस ना पापा हा, त मेहा गला बैठ गे होही कहत हवं आवाज ला। ओखर बाद तहन पता चलिस कि गला अब वइसने छे, मतलब आवाज है ऐसे। मोर पान खा खा के ना मोर गला बैठा हे पान हा। पान खा खा के गला बैठ गे और मशीन सुन सुन के कान बैठ गे। गाना सुन सुन के। फुल साउंड में चेक करें। फुल साउंड में। तो ओखर वजह से ना कान नहीं करी होगे। एक डार के कान है। नहीं, जेती वाले मन कम बजावे, तेती भर के कान सही है। अब एक तरफ के कान नहीं सुनाई कहाथे, तो कोनो गाली देथे ना, तो जेन सुनाथे तेन तरफ मत सुने कर, नहीं सुनावे तेन तरफ सुने कर। का करबे, यही डहार ले सुना दी त। नहीं, तो गाली कौन दे? नहीं, अगर कोई धोखाधड़ी में गाली दे पापा, अगर एक पार बैठे ना, तेखर वाला सुनथो, वो पार बैठे, तेखर वाला नहीं सुनो। कोई मेहमान आथे ना, तो कुछ मतलब नहीं रहा। पार सुनाथे। गधा मन ह सिल लोढ़ा काबर लाथे? सिल लोढ़ा काबर लाथे? ओकर ले वइसने हर चीज बिजनेस है ओकर। काबर के ओमन गधा हरे। गधा हरे। नहीं, गधा मन सिल लोढ़ा लाथे ना, तो दू तीन गांव गधा मन बैठ के का करथे मालूम? भगवान ला चल पूछे ल जाबो कि, हे भगवान, हमन ला काबर लादे बर जनम दे हस कि? काबर गधा बनाए हस? काबर गधा बनाए हस? हमन ला लाद लाद के लेगथे। हाँ। त गधा मन के मीटिंग होथे। सबो गधा। सब गधा, सब गांव के, दू चार गांव के। त बहुत सारा गधा रहिथे वहाँ, सरपंच वरपंच सब रहिथे गधा के। तो वहाँ फैसला होथे। गधा मन के सरपंच। हाँ, मन होथे, सबके होथे। अपन अपन है ना, सबके समाज। गधा मन के सरपंच। त सरपंच ला कहिथे गधा मन ह, हमन ह सील लोढ़ा काबर लानथन? हाँ। सरपंच मन ह हड़बड़ा जाथे, कुछु नहीं बता सके। त सरपंच मन एक ही फैसला करथे, एक काम करो, भगवान ला पूछे जाबो कि। त कैसे जाबो? त वो जतका बैठे रहिथे नहीं, सुने बर गधा मन, तेमा चार झन उठाथे, चार गधा ला। चार गाँव जाए बर। हाँ, चार दिशा में जाए बर। त चार गधा ल उठाथे, कहिथे, एक गधा पूर्व जाओ, एक जाओ पश्चिम, एक जाओ दक्षिण, एक जाओ उत्तर, कहिथे। चार गधा, और चारों दिशा में हाँ, जाथे। चारों दिशा में जाओ, जेन ला भगवान मिल जही, हाँ, त बताहू खबर आके, कहिथे। और पहली जमाना में फोन नहीं रहिस हे। हाँ, फोन नहीं रहिस हे। त का करे, चारों गधा ला चारों दिशा में भेज देथे। अब भेज देथे त अब जाथे, बिचारा मन जाथे। त एक गाँव, दूसर गाँव, तीसरा गाँव से जाथे, त उहाँ गधा मिल जाथे। त गधा मिलथे त कहिथे, भगवान मिलिस? ध्यान से सुनत रहो संगवारी हो। वो गधा फिर आगे चल देथे। त कई गाँव में देखबे, एक गधा ऐसे मुड़ी रहिथे, एक गधा कैसे मुड़ी रहिथे। त एक ठन ह काय कहिथे, मिलिस? ऐसे कहिथे, त एक ठन नहीं मिलिस कहिथे, हाँ। फिर कहिथे, मिलिस? ऐसे कहिथे, नहीं मिलिस। फेर वो गधा मन आगू चल देथे, बहुत देर तक खड़े रही, 4-5 घंटा ले। हाँ। ऐसने खड़े रही, कुछु नहीं बोले, बस ऐसे ऐसे करी हाथ में, एहे मुड़ी ला ऐसे ऐसे, अब वो ऐसे मुड़ी करी, फेर चल दिही। फेर पूछथे, भगवान मिलिस? ऐसे कहिथे। फेर गधा मन ह एक दूसरा गाँव मिलथे, एक ठन फेर मुड़ी ल ऐसे करथे, एक ठन फेर मुड़ी ल ऐसे करथे, नहीं मिलिस कहिथे। आज तक भगवान हमन ला मिलबे नहीं करे। तो ओकर जवाब का दे? जवाब ला कमेंट करके। अरे यार, ये गड़बड़ हो गई। ये तो, कमेंट करके बताओ। ये तो रात भर रामायण पढ़े वाले हो। टकटकी लगाए तक 3 मिनट हो गए हैं। और 3 मिनट तक मुंह टकटकी लगाए सुना तो नहीं, तो वही हो गए, रात भर रामायण पढ़े, कौन कहाँ रहे तो कुछ पता नहीं। कमेंट करके बताही ना, एकर उत्तर ला तो मन जाना था। गधा मन सील लोढ़ा मन ला लाद के काबर लेगथे? हाँ। एकर जवाब चाहिए। एकर आंसर तो वही 3 मिनट तक सुने में यार वही होही ना कि जय जोहार संगवारी हो। मोला कहिथव वीडियो में काबर नहीं आए कहिके, मोर बहू ल कमेंट कर करके कहिथव कि पापा ह काबर नहीं आवे कहिके। त ले भाई, आज से शुरू करत हंव मैं आहूँ। हैं? हाथ ले ऐसे ऊपर उठा। डांस ला घलो बड़ पसंद करथे पापा के। नहीं वाले हमर पारा, तुहर पारा वाले नाचे रहे ना। ले थोड़ बहुत तो रोज, थोड़ बहुत झलक रोजे आही। अभी चेहरा में थोड़ा दाग हो गई, तेकर से देव नहीं आवत रहिस। ये देख ये काला काला कीड़ा काट दे रहिस हे, तेकर सेती दूरिहा भागत रहो। ठीक है संगवारी हो, इही बात में आप मन लाइक कर दहू और कमेंट करके बताहू कि कैसे लगिस आज के ब्लॉग ह तेला। ना त आलू गुंडा पसंद, ना कचौड़ी पसंद। वही तो मोला समझ नहीं आता, दुनिया के ना कोई चीज ला पसंद करे, ना कोई आदमी ला, तो पापा ला कैसे पसंद करे? मैं हा पापा पसंद नहीं करे हूँ। तब? मोर भैया पसंद करके दे है। ऐसे? ना जी। हाँ। तभी भी नहीं करत। अभी करता हूँ। अब 40-50 साल हो गए जी, शादी होए, उम्र 50 साल का, अब कैसे पसंद नहीं करूँ? चांसे नहीं है। अब शौक भी मारू ना, तो भाई कि अब कहाँ बूढ़ी हो गई, डोकरी हो गई कि नहीं? चलो खाना खाओ संगवारी हो। कैसे लगिस आज के ब्लॉग आप मन कमेंट करके बताहू, पसंद आए हो तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर कर दो। मिलता है नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।